लागल लगनी देखी अरे लागल लगन देखी प्रभु जी के पाँव में आवे के पड़ल बा देखी शंवरी के गाँव में शंवरी के गाँव में आवे के पड़ल बा देखी शंवरी के गाँव में शंवरी के गाँव में। जब भगवान के वनवास भइल बा नदी किनारे भगवान केवट से आग्रह करतनी कि हे केवट हमके नदी पार करा दो। केवट कहतनी कि हे प्रभु बिना पाँव पकड़ले हम अपने के नदी पार न कराई कारण कि रोड़ा चरण के हम मरम जानत तनी। बिना धोवाए पाँव नाव ना चढ़ाई हमरो के देखी प्रभु जी पारी लगाई राउर ये चरण है किरोआ चरण रज पाकर के पत्थर के सिला हिल्या नारी हो गई। हमर नाव ही जीविका के सहारा बा अगर ये नाव नारी हो जाए तो हमार जीविका कैसे चली। और दूसर शर्त कि जौन काम हम करीले ये काम रोड़ो करीले बस अंतर इतने बा कि हम नदी पार कराइले रौरा भवसागर पार कराइले। आज वादा करी कि रौरा के हम नदी पार करावत तनी लेकिन जहिया रौरा घाट पर हम पहुँचब ओदी रौरा हमरा के भवसागर से पार करावे के पड़ी। केवट कहतरे कि हे प्रभु बिना धोआए पाँव नाव ना चढ़ाई हमरो के देखी प्रभु जी पारी लगाई। हे प्रभु हमरो के उतारो हमरो के उतारबू बैठा के अपना नाव में आवे के पड़ल बा देखी शंवरी के गाँव में शंवरी के गाँव में आवे के पड़ल बा देखी शंवरी के गाँव में शंवरी के गाँव में। वही समय जब माता सीता जी के हरण हो गई बा भगवान राम लखन दोनों भाई बन बन भटकत तनी माता सीता जी के खोजत तनी कहीं माई के पता नहीं खिलागत। तब तक गिद्ध जटायु से मुलाकात भई घायल अवस्था में जटायु पड़ल पड़ल मुख से भगवान के नाम बार बार उच्चारण होता है हे राम हे राम। भगवान जटायु के अपना गोदी में
लिटा करके पूछतन कि हे गिदराज हीराउर अवस्था कैसे हो गई। जटायु सारा वृतांत बताओ तरन। भगवान रोतनी जटायु हंसतरे कहतर कि हे प्रभु यही दिन खातिर तो ऋषि मुनि लोग कोटि कोटि तपस्या करेला तो कोई दिन देखे के ना मिलेला। आज हमार हो भाग्य आज हमार प्रभु हमारा नजर के सामने बानी। प्रभु जी के मिलल बारे गिद्धि जटायु प्रभु जी बढ़ावे के कहनी उनकर आयु। प्रभु जी बढ़ावे के कहनी उनकर आयु। देखी चाहैल बड़े देखी छहाइल बाड़े पीताम्बरी के छाव में पीताम्बरी के छाव में आवे के पड़ल बा देखी शवरी के गाँव में शवरी के गाँव में आवे के पड़ल बा देखी शवरी के गाँव में शवरी के गाँव में आवे के पड़ल बा देखी शवरी के गाँव में शवरी के गाँव में।